तेजाजी परणीजे रे, जोड़ियो जाट परणीजे है। तेजाजी परणीजे रे, जोड़ियो जाट परणीजे रे। लुगायां, लुगायां, लुगायां गावो ये मंगलाचार, तेजाजी परणीजे। लुगायां गावो ये मंगलाचार, तेजाजी परणीजे। यो, यो, यो। और बोले, ओ म्हारा तेजाजी रा ब्याव में बक्सो जी नाचे। और बिल्कुल, हाँ, हमारे प्रिया जी जोशी, बिल्कुल वैसे भजन गायक हैं। छोटी सी हाजरी बिल्कुल गाने के लिए। ओ म्हारा तेजाजी रा ब्याव में बक्सो जी नाचे। बक्सो जी नाचे रे, बीनरो बाप नाचे। बक्सो जी नाचे रे, बीनरो बाप नाचे रे। लुगायां, लुगायां, लुगायां गावो ये मंगलाचार, तेजाजी परणीजे। सबकी इच्छा है बिल्कुल नाचने की। और हमारी माताएं बहनें भी नाचेंगी। एक बार हमारे बिल्कुल काकीसा के लिए जोरदार ताली बजाएं सभी भक्त लोग बिल्कुल। जिनकी भी इच्छा है तेजाजी महाराज के भजन पर नाचने की, बिल्कुल जरूर नृत्य करें अपने अपने हिसाब से। हिसाब साफ है बिल्कुल, अपना हिसाब साफ है। और बोले, अरे बाकड़ लींबू पे साफो, चूंदड़ी को सोवे तेजा लाल ने। अरे बाकड़ लींबू पे साफो, चूंदड़ी तेजा लाल के। अरे म्हारा तेजाजी, ओ म्हारा तेजाजी, म्हारा तेजाजी को लांबो चौड़ो मंदिरियो करनाल में। म्हारा तेजाजी को लांबो चौड़ो मंदिर ऊपर माल में। ये म्हारा तेजाजी को लांबो चौड़ो मंदिरियो करनाल में हो। और बोले, हो, अरे काहर जी का घर में आयो, रामपुरी मां गोद खिलायो। अरे काहर जी का घर में आयो, रामपुरी मां गोद खिलायो। अरे मारवाड़ रा धोरां में खेले यो ठंडी ठंडी नाल में। मारवाड़ रा धोरां में खेले वो ठंडी ठंडी नाल में। ओ म्हारा तेजाजी को लांबो चौड़ो मंदिरियो करनाल में। हो बैठबा ने लीलण घोड़ी। बैठबा ने लीलण घोड़ी। पेमल संग बणाई जोड़ी। पेमल संग बणाई जोड़ी। बैठबा ने लीलण घोड़ी, पेमल संग बणाई जोड़ी। बैठबा ने लीलण घोड़ी, पेमल संग बणाई जोड़ी। अरे छोड़ी दियो कालो कोढ़ी, आग सूं बचावे जी का काल ने। अरे छोड़ी दियो कालो कोढ़ी, आग सूं बचावे जी का काल ने। म्हारा तेजाजी, हो म्हारा तेजाजी, म्हारा तेजाजी को लांबो चौड़ो मंदिरियो करनाल में। ए भैया। और बोले, हेलो। और तेजाजी महाराज गौ माता का रखवाला। और आप सभी भक्तों में गौ माता की रक्षा कौन कौन करना चाहता है, एक बार दोनों हाथ ऊपर करें। जो भी गौ माता की रक्षा करबो चाहे, एक बार सच्चे मन से जयघोष, बोल श्री गौ मात की। अरे शिव भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। गौ माता को है रखवालो। शिव भोला को भगत निरालो। भोला को भगत निरालो। गौ माता को यो रखवालो। गौ माता को यो रखवालो। शिव भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। भोला को भगत निरालो, गौ माता को यो रखवालो। हाथां मांई बल के भालो, धरती तो धूजे रे ईंकी धाक सूं। हाथां मांई निवेदन करूंगा बिल्कुल भेरूलाल जी और जितने भी कार्यकर्ता हैं, एक बार तेजाजी महाराज के भजन पर हाजिरी आपकी होनी चाहिए बिल्कुल। तेजाजी महाराज को मानते हो आप? तेजाजी महाराज की सौगन है बिल्कुल आपको। हाँ। भेरूलाल जी और जितने भी तेजाजी महाराज के भक्त हैं, सभी आ जाएं बिल्कुल। सभी जोरदार ताली से अभिवादन करें इनका एक बार। यो, यो। क्या बात है, जियो, जियो। बार बिल्कुल आपको भी हाजिरी देनी पड़ेगी। बिल्कुल आए हो तो बिल्कुल हाजिरी लगाना बिल्कुल जरूरी है सगत जी महाराज के दरबार में। अरे बाकड़ली मूंछा पे साफो, चुंदड़ी को सोवे तेजा लाल रे। अरे बाकड़ली मूंछा पे साफो, चुंदड़ी को सोवे तेजा लाल रे। मारा तेजा जी को लांबो चौड़ो मंदिरियो करनाल में। और जी ले चालो माने शंभू खेड़ा ले चालो। अरे सगत जी का दर्शन करा दे रे सासू का जाया, आज रे नणदल का बीरा, सगत जी ले चालो राम। अरे मंदिरिया री शोभा प्यारी, मूरत लागे न्यारी। अरे मंदिरिया री शोभा प्यारी, मूरत लागे न्यारी। अरे माने सगत जी का दर्शन करा दे रे सासू का जाया, आज रे नणदल का बीरा, सगत जी ले चालो राम। लगी।